ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। बेमेतरा जिला म आज बिहिनिया अज्ञात लोगन मन ह एक ठिन कैश गाड़ी ले करीबन 1 करोड़ 64 लाख रूपिया लूट लीन। बाद म तीनों झिन आरोपी ल गांव वाले मन के मदद ले गिरफ्तार कर ले गिस। मिले खबर के मुताबिक, स्टेट बैंक ले कैश गाड़ी एटीएम म पइसा डारे बर निकले रिहिस हे। नवागढ़ थाना क्षेत्र के अतरिया मोड़ के तीर कैश गाड़ी ह पंचर होगे। इही दौरान कार म बइठे नकाब पहिने मनखे मन ह पिस्तौल देखा के सुरक्षाकर्मी ले बंदूक झटक के रूपिया लेके भगा गे। घटना के बाद तीर तखार के गांव वाले मन ह आरोपी मन के पीछा करिन अउ ओमन ल बाघुल गांव के तीर पकड़ के पुलिस के हवाला कर दिन। पुलिस ह मामला के जांच करत हे। नवा रायपुर अटल नगर के नंदनवन जंगल सफारी म चिड़ियाघर शुरू होगे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज ये जंगल सफारी चिड़ियाघर के लोकार्पण करिन। ये मौका म ओमन कहिन हे कि जीव जंतु अउ जंगल के देखरेख करे के जिम्मा राज्य सरकार के हे। ये नंदनवन म जानवर मन बर 37 ठिन बाड़ा होही। करीबन 50 हेक्टेयर क्षेत्र म बनाए जावत ये चिड़ियाघर म अभी 11 ठिन बाड़ा बनाए गे हे। इहां चार ठिन सफेद शेर, दू ठिन बघवा, दू रॉयल बंगाल टाइगर, तेंदुआ, हिमालयन भालू, दू घड़ियाल, 20 कछुआ, चार बड़का छिपकली, 13 स्टार कछुआ अउ आठ ठिन मगरमच्छ मन ल आने-आने बाड़ा म राखे गे हे। ये बछर सात बाड़ा बनाए जाही, जेमा काला हिरन, लकड़बग्घा, लोमड़ी, सियार, नीलगाय, छोटे हिरन अउ सांभर राखे जाही। राष्ट्रपिता महात्मा गांधी के 150वां जयंती म गांधी विचार पदयात्रा के दूसर दिन कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम के अगुवई म पदयात्रा छाती गांव ले आगू बढ़िस। ये पदयात्रा डांडेसरा गांव पहुंचिस, जिहां उच्च शिक्षा मंत्री उमेश पटेल शामिल होइन। पदयात्रा के दौरान कुरुद, कन्हारपुरी अउ भोसरेंगा गांव म घलो सभा के आयोजन करे गिस। गांधी विचार पदयात्रा काली चोरभट्ठी, बगदेही, भिंडरवानी, कोसमर्रा, सिहाद मोड़ गांव होवत भखारा पहुंचही। इहां मुख्यमंत्री भूपेश बघेल ह महात्मा गांधी के मूर्ति के उद्घाटन करे के बाद आम सभा ल घलो संबोधित करही। खबर के मुताबिक, मुख्यमंत्री के अगुवई म ये पदयात्रा काली धमतरी जिला के कंडेल गांव ले शुरू होए रिहिस हे। 10 अक्टूबर के रायपुर के गांधी मैदान म ये पदयात्रा ह सिराही। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत चुनाव के तैयारी जोर-शोर ले चलत हे। फोटोयुक्त मतदाता सूची बनाए के संगे-संग अब त्रिस्तरीय पंचायत चुनाव बर परिसीमन, क्षेत्र निर्धारण अउ आरक्षण बर संशोधित समय सारणी घोषित कर दे गे हे। पंचायत विभाग ह कलेक्टर मन ल चिट्ठी लिख के संशोधित समय सारणी के मुताबिक कार्यवाही करे के निर्देश दे हे। संशोधित समय सारणी के मुताबिक बछर 2011 के जनगणना ल आधार मान के ग्राम पंचायत मन के पहिली प्रकाशन करे जाही। ग्राम पंचायत परिसीमन बर दावा आपत्ति पेश करे के आखिरी तारीख 14 अक्टूबर निर्धारित करे गे हे। दावा आपत्ति के बाद ग्राम पंचायत मन के परिसीमन के आखिरी प्रकाशन करे जाही। 18 अक्टूबर तक जिला अउ जनपद पंचायत मन के निर्वाचन क्षेत्र अउ ग्राम पंचायत के वार्ड मन के निर्धारण के आखिरी प्रकाशन करे जाही। 5 नवंबर तक जिला पंचायत के अध्यक्ष पद के आरक्षण के कार्यवाही करे जाही। अइसने ही 6 नवंबर तक ग्राम पंचायत के सरपंच अउ पंच, जनपद पंचायत के अध्यक्ष, निर्वाचन क्षेत्र अउ जिला पंचायत के निर्वाचन क्षेत्र के आरक्षण के कार्यवाही करे जाही। राज्य के माओवाद प्रभावित बस्तर संभाग के सात जिला अउ राजनांदगांव जिला म काम करत पुलिस अधिकारी कर्मचारी मन ल सुग्घर काम करे खातिर सम्मानित करे जाही। एखर बर आज ले शौर्य इंद्रधनुष योजना चालू करे गे हे। एमा माओवाद प्रभावित क्षेत्र म काम करत पुलिस अधिकारी कर्मचारी मन के बने काम के मूल्यांकन पुलिस मुख्यालय के समिति ह करही। पुलिस महानिदेशक डीएम अवस्थी ह आज पुलिस ट्रांजिट हॉस्टल के सभा कक्ष म इंद्रधनुष योजना म प्रदेश के आने-आने जिला ले आए 60 झिन पुलिस अधिकारी मन ल सम्मानित करत ये जानकारी दीन। श्री अवस्थी ह बतइन हे कि इंद्रधनुष योजना एसो जनवरी ले चालू करे गे हे। अब तक आरक्षक, निरीक्षक अउ कंपनी कमांडर स्तर के 32 अधिकारी मन ल सम्मानित करे जा चुके हे। दक्षिण पूर्व मध्य रेलवे नागपुर रेल मंडल के गोंदिया रेलवे स्टेशन म वॉशेबल एप्रोन के काम के सेती 11 ले 14 अक्टूबर के बीच कुछ एक ट्रेन के अवई-जवई प्रभावित रही। उहें, कोनो-कोनो गाड़ी मन ल देरी ले भेजे जाही। 11, 12 अउ 13 अक्टूबर के डोंगरगढ़ ले छुटइया डोंगरगढ़ गोंदिया मेमू रद्द रही। अइसने 12, 13 अउ 14 अक्टूबर के गोंदिया ले छुटइया गोंदिया रायपुर मेमू गोंदिया अउ दुरुग के बीच नइ चलय। 11, 12 अउ 13 अक्टूबर तक रायपुर ले छुटइया रायपुर डोंगरगढ़ मेमू दुरुग अउ डोंगरगढ़ के बीच नइ चलय। इही बीच, दक्षिण पूर्व मध्य रेलवे रायपुर रेल मंडल म यात्री मन के सुविधा बर नवरात्र, दशहरा अउ देवारी तिहार ल ध्यान म राखत रायपुर अउ रायगढ़ के बीच रायपुर रायगढ़ रायपुर दिल्ली MEMU fast passenger special train ल 26 फेरा बर काली 6 अक्टूबर ले 31 अक्टूबर तक चलाए जाही। सुनइया मन ल बता दन कि आकाशवाणी समाचार डहार ले काली बिहनिया 9 बज के 5 मिनट म जिले की चिट्ठी कार्यक्रम म कोरिया जिला के कामकाज के बारे म जानकारी दे जाही, जेला प्रदेश के जम्मो आकाशवाणी केंद्र मन एके संघरा रिले करही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।